उपरवार भइल बा ना बुखार भइल बा का भइल बा आखिर भइल का भइल किए हो अरे छौड़ी से पूछो वही जे रहे का भइल किए हो अरे छौड़ी से पूछो प्यार भइल बा छौड़ी से पूछो छौड़ी से पूछो छौड़ी से पूछो छौड़ी से पूछो प्यार भइल बा दुल्हे राजा के भाई बनी के पिताजी बन दुल्हे राजा के चाचा जी देखिए लयदार के है चिन्हा है मैं दोस्त राव देखे गार्जियन दोस्त हमनी के कहाई न तई प्रोग्राम बतना कहाई रही कि हम धोती कुर्ता में लोगती बाकी हम वीडियो ला नहीं है का करो जहां आनंद ना तो जब फिर गोलू राजा आनंद में ना रही है फिर फॉर्मेलिटी बा लेकिन अच्छा लगता है यही समय पर गीत अच्छा हो सकता सब सही दुल्हे राजा के चाचा जी आशीर्वाद दिले बनी लड़का कहता ए भाई लड़की चिन्हाई कैसे चिन्हाई जे गड़बड़ कइले भी कैसे हो प्रताप भैया जुल्फ लहरा खौराई बहो देखिए हम भगलो हम भाव देवे में हर बार छुआ तनी खजने कबर मत जा की टकला बन जा नकली हो का जुल्फ लहरा खौराई बहो लड़की के जुल्फ लहरात होखे आ बार खौराइल होखे आखी हो सो मुरझाई बहो जुल्फ लहरात होखे बार खौराइल होखे आँख हंसत होखे मुंह मुरझाइल होखे तो जाने के बाकी कुछ न कुछ वह लड़का कहता कि जुल्फ लहरात खौराई बहो आखी हो सो मुरझाई बहो एकर मतलब का भइल कि दिलदार सोना गुलजार भइल बा छौड़ी से पूछो प्यार भइल बा
तू तो ऐसा गार्जियन हो हाँ जी 80/30 आप ही वो लय बजा सकते हैं दूसरे में हिम्मत कहाँ कोई नहीं आज नेहा राजबाड़ी भोजपुरी में अनुपमा बाड़ी निशा बाड़ी दीपिका ओझा बाड़ी लेकिन हमारा ये भारत देश में भी एगो गायिका रही जने है दुनिया में नहीं की बाकी उनकर गीत कैसे कि आज जो याद आवेला तरुआ खाड़ हो जाला संजय भैया लता जी के गीत दिल में तुझे बिठा के कर लूंगी मन हमनी के दुनिया चिन्हले बनी जा हाँ जी तनी डेग में चल के दिखाओ जैसे घर से निकले लू कैसे अगर तारा चले में गड़बड़ी हो जाएगी तो जान जाए कि तारा में का कमी बा सही अब हंसा जान हम मूड में बैठे तनी मटक के अब चल हम कम से कम 6 बजे आई गावत लेकिन तू हमारे साथ देबू तो हाँ जी जैसे आप सज संवर के अपने दीवाने को बिजली पागल बनाने के लिए निकलती हो वैसे निकल कर दिखाओ कैसे निकले लो तने निकल चप्पल पहन के मोजे के साथ पूजा फिर कहो ई कुछ का ठीक बा चप्पल खोल कर मोजे हंस के ना हम बताई कैसे कैसे अब तहरा तना हमरा आई ना जैसे लड़की चले ली अब तोहरो बतिया हमरे करे के पड़ी का करे के तू चल तारू है ने का तड़ू ते पर कुछ कहाई तो रोरो सब कहब न कि गोलू राजा बेइज्जत करे ले अब हम कला के मूड में बानी हां जी जैसे घर से निकले वैसे निकलबे तब न कुछ कहाई हां जी मान लो कि हम तार दीवाना इंतजार में बैठल होके चटाई बिछा के निकल के दिखाओ देखो बाकी गड़बड़ी बा कि चल डोर में डगमगा बात हो अगर लड़की के चले में हां जी डेग डगमगाए लागो हां एकर छेना मुंह में एगो छेना ले आई बानी खइबो खा ला रस हंसतिया रस भरी एकर मतलब एकरा खाए के मन नहीं खे ना ना त जानी जे का भइल बा का भाई कि चल डोर में दे डगमगा बात हो एकर छेना मुंह में खा लो खा ला अरे यार पलंग तोड़ बिठाई जाई अरे माझी वाला पलंग तोड़ मिठाई ना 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 हम जब खाए के कहनी तो इजा चटक जा करे तो पहले ही खाए खातिर बेचैन बा जा जा कि चल डोर में दे डगमगा बात हो एगो छेना ले ली मैंने प्यार से खइबो कि ना खइबो बिना एकर छेना मुंह में मन बाबा के भड़कतिया अरे गोटा तात हो एकर मतलब हां जी कुछ अच्छा कारण वाह का का एकर सीन पर जवानी एकर सीन पर जवानी सवार भइल बाए हो छौरी से पूछो एकरा प्यार भइल बाए
तनी चेक करी चेक कर ए हो गली गली बीमारी नु हो फिर होने देखो तनी झाड़ा वाला मारे ओ झई वाह वाह शिकारी नु हो हंसे के भी कारण होला उजल बाबा हां जी कि दिलदार सोना अरे गुलजार भई इलबा किए हो अरे छौड़ी से पूछो एकरा अरे प्यार छौड़ी से पूछो एकरा से पूछो यारा प्यार भइल बा ए हो छौड़ी से पूछो यारा प्यार भइल बा ए हो छौड़ी से पूछो यारा प्यार भइल बा ए हो छौड़ी से पूछो यारा छौड़ी से पूछो यारा प्यार भइल बा